मत मार याडी गरबेरे माई। तारे नाही दनिया देगेर जाई। मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। आओ, मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। मारे वीरे मारमा राखी बांधी बा। बोल भाई बोल। दवाळीरो दन याडी मेरा मांगी बा। बोल, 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 बोल। लक्ष्मी सोबी भये घरे माई। तारे नाही दनिया देगेर जाई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। मारे वीरे लारवा राखी बांधी बा। ए बोल भाई बोल। दवाळीरो दन याडी मेरा मांगी बा। अरे भाई। मा लक्ष्मी सोबी भये घरे माई। तारे नाही दनिया देगेर जाई। मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। उ छोरी केरी, याडी, मन गरबेर माई मार मत, मन विश्व देखे द, ऐ महाराष्ट्र देखे द, भारत देखे द, ऐ मनक्यारो सुख देखे द, ऐसा सुख 16 स्वर्गी नहीं। वाह, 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 वाह। मन गरबेर माई मार मत। मत मार। जना छोरी केरी छ। हा। मत मार याडी गरबेरे माई। तारे नाही दनिया देगेर जाई। मारे वीरे लारमा राखी बांधी बा। अरे, अरे। दवाळीरो दन याडी मेरा मांगी बा। अरे बापू। मा लक्ष्मी सोबी भये घरे माई। तारे नाही दनिया देगेर जाई। आपणे धोळे सब कपडा केर जेब छ मामा? हमारे महाराज नाम काय? अभंग महाराज। हा, केर जेब छ? ये बेटी जको माता माऊली। वाह, वाह, वाह। ये जर नरे बापणो भजन कर लिया काय आपण? हा? धोळे सब कपडा काढ मेली छ कोनी मामा ये? हाव। लक्ष्मीर अवतार छे। वाह, वाह। कोनी काई? हाव। कारण दुसऱ्या चरणी नेमका छ। हा। खटिकेन गावडी मालक वेजाचा। बोल भाई रे। मालके सामू देखन गावडी रोवाचा। आओ। जसी छोरी रोवरी ए गरबे माई। तारे नाही दनिया देगेर जाई। मत मार माता गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। खटिकेन गावडी मालक वेजाचा। ए वा भाई। मालके सामू देखन गावडी रोवाचा। भाई वा, भाई वा। जसी छोरी रोवरी ए गरबे माई। मत मार याडी गरबेरे माई, तारे नाही दनिया देगेर जाई। गावडी कंती गोमूत्र मळ, गावडी कंती गोबर मळ, दूध मळ, घी मळ, जामळ मळ, नुळी मळ। पुरी भाजी कंती। जणू गावडी मालकेर खटिकेर हातेम जर चली गी तो मालके सामू देखन रोवच, मालक, म तार काई पाप किदी, तार काई गुनो किदी? मन दी पुळी खड नाकतो तो एकच पुळी नाक। एक पुळी म भाग जाय मारो, मन तार घरुंडा अंत विधी कर मार, अंत संस्कार कर तो म आशीर्वाद दे दियूं। पण काई काई मनक्या दूध देर बंद हेगो तो गावडी खटीकेन वेस नाकस। वोज प्रमाण छोरी गर्भेर माई रोरी जा, म तार काई गुनो किदी, मन मत मार। हा। देखे तो दुनिया। छोरा सारू आपण फटेकडा बजावता। हा। अन छोरा जे टाइमेन मोटो हेजार बाद लातेती मारन याडी बापेन घरमेती बाहेर काढेवाळो छोरा सारू फटेकडा छ। हिस्सो मांगेवाळो छोरा ओर फटेकडा बजावछा, ओर पाचवी मनावछा, अन बारंबार रोयवाळ छोरी, दावा करत छोरी, तेरावा करत छोरी, मातो कराय छोरी तयार छ। अन वो छोरीन हम आज माररे छा, तो इकतरी आज दुष्काळ पडगो, छोरी मळ्याळ कोनी। छोरी मळ्याळ कोनी करे मंडपे के जाऊं जो आज। हाव। कारण तिसरे चरणेम कछ। हा। केरी तारी मा बोडी बण जायवा। ए, हा। केरी तारी मा याडी रे जायवा। वा भाई, वा भाई। जसी सामगा जलमी एक लागे बाई। मात मारा याडी गर्भे रे। केरी तारी मा बोडी बण जायवा। केरी तारी मा याडी रे जायवा। जसी सामगा जलमी एक लागे बाई। मारा याडी गर्भे रे। सामका याडी जर मर जाती तो नाम ओ उमरी गडेर माई धाम बनतो कोनी भिया। मीराबाई जर मर जाती गर्भेर माई तो मीरार नाम पोतीर माई रेतो कोनी। बदनामी हेगी काई वेगो, हरी सोबतेम नाम रेगो। हरी सोबतेम शिको लागो मीराबाई। कहा, नारी नारी मत कहो, नारी है दर्द की खान। वाह, वाह, वाह। उसके पेट पैदा हुए राम, लखन, हनुमान। वाह, वाह, वाह। कोनी काई? हाव। या तमार माई घण शक्ती मोट छ। हाव। का बोलरी छो माशी नुन गबे सरवण? मिटकीर जन्मेम जाय तर मिटकीर। कोनी काई? खरं संत केला का? गर्भेर माई मत मारो, गर्भेर माई मत। सामका याडी तमार सरीक छेती काई? हा? खरं संत केला का? हो, छोरी मारो मत, सामका याडी धाम बणा की धाम। करन चार कडवार भजन लुचू, सामका याडी। तुका पवारेरी मधु नायकेरी गुणवान बोडी छा। भक्ती रे तोरे बा। लवारी रो दूध उगाडी छा। याडी बापेरो नाम बडाई छ। पंढरपुरेन दिंडी ले जावा छा, पैठणेन दिंडी। तीन दाड नंगारा भजन वच पैठण। आपण स्वतः दिंडी रेच। सेवा भायान आडेर लागे रथ बंधान जा, ओतही जावा छा दिंडी। तो हरि गुण गावत नाचूंगी मैं, हरि गुण गावत नाचूंगी। भंडारेप नाचेरो। आई भंडारो आनंद छ। पण लोक तेरवी बी नाचच। तेरवी कराई नाचणो कोनी। आई जागा नाचेर छ। हो। कारण संत केलाग। हो, छोरी गुणवान। हो। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा घरी वाटे देवा. वा, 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 वा। कन्या जर जन्मे नाही तो याडी बापेन धन्यता मळच। हो। हमारे अमर भिया जन्मेन आयो, बालाजी मामान धन्यता मळो। अमर भिया केरो छ, केर नाम निकळे? बापेरो। बालाजी मामार छ, बालाजी महाराजेर छ। बेटा जर सात्विक जर जन्मो तो बापेर नाम बढच। सेवालाल महाराज जन्मेन आयो, भीमा नायकेन मान। वसंतराव नाईक जन्मेन आयो, केन मान? फुलसिंग नायकेन मान। बापे कंती, बेटा कंती बापेन दर्जा मळच। अन बेटा जर चोट्टा जर निकळ्या तो येनून सदा मान कतरी मळ जडे तमेन मालके कंती। हा? मालक जर महाराज वेगो तो येनून काई कच? येनून काई कच रे? महाराजणी कच। महाराज वेगो तो? महाराजणी। नायक वेगो तो? नायकणी। तीन वेळा। कारभारी वेगो तो? कारभारणी। पिदाड्या वेगो तो? पिदाणी। महाराज तीन वेळा पुरी खातो। कोनी काय? हा? काई खातो? तीन वेळा पुरी खाणं काय? पुडी खारोच न पुरी खारोच। पुरी भाई, तीन वेळा। व्यसनेन तो दमच छे भाई। हा मग, काई काई कहते दारू, दारू छोड मत। तांडरीन छोड देऊ पण दारू छोडू को। हा। हो, व्यसनेर आरी पडगे, व्यसने, व्यसने। विषयावडी भुलला जीव, त्याचे कोण करील कीव। दारू, गुटखा, मटका, तमाकू, हे छोड दो मायवा। घातक छ घातक। हो। कारण संत केलाग। हो, सामगा याडी गुणवान। तुका म्हणे गुण चंदनाची अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन। चंदने सरीक सामगा याडी सुगंध, सुगंध। कोनी काई? हाव। कारण सेवा भायान वळको कत, कत वळको? डेरामा। तुका पवारेरी। सामगा याडी धुड नगरी। ए बोल भाई बोल। आदर ओडी वरी झालरी। अरे भाई। मारो लाल ओन भारी देगरो छा। सामगा याडी धुड नगरी।